पेशे ख़िदमत आहे इरशाद सूमरो जी कहाणीअ जे मजमूए सजन जी उन जी पहिरीं कहाणी सुवाल, जंहिंजो ॿियो ऐं आख़िरी हिसो अव्हांजे नज़र करियूं था। हुन बख़्तार जी शादीअ खां पोइ मोह बि कीन ॾिठो हो, छो जो बख़्तार हुननि सां मिलण ई पसंदि कोन कंदी हुई। हुन पंहिंजे अबे ऐं अदे खे बि का मयार न ॾिनी। हुन मासूम नियाणी जो कहिड़ो नसीबु जंहिंजी क़ीमत हिकु कारी मेंह हुई। अॼु वरी 2 सालनि खां पोइ बख़्तावर रईस जी औताक में हुई। हुनखे का बि ख़बर न हुई त हुन सां छा थियण वारो आहे। हिन खां अॻु बि रईस धणी बख़्श ॻोठ जी नियाणियुनि जे हक़ में शर्मनाक फ़ैसिला करे चुको हो, जंहिं इंसानियत जो कंधु शर्म खां झुकाए छॾियो हो। हुनखे का बि ख़बर न हुई त हुनजे मथां वरी कहिड़ी विझ किरंदी। हूअ हिकु ॾिनल हरणी जीअं ॾकी रही हुई, जंहिंखे झंग जा जानवर चौधारी वकोड़े वेठा हुआ। हुनखे उन्हनि खां बचण जी का बि उमेदु कान हुई। हुन जा निमाणा नेण बरसाति जीअं वसण लॻा। हुन जे नेणनि में हिकु इल्तिजा हुई हिन ज़ालिम समाज लाइ, जंहिं औरत खे कमज़ोर ऐं मर्द खे ताक़तवर करे औरत खे हुन जे रहम करम ते छॾे ॾिनो हो। हुन हिकु पल में अलाए केतिरा दफ़ा पंहिंजो पाण खां सुवाल कयो, छा औरत जो नसीबु ईअं ई लिखियलु आहे? पर हुनखे पंहिंजे सुवाल जो को बि जवाबु न मिलियो ऐं हुन जे नेणनि मां बेवसी जा लुड़क लारूं करे वहण लॻा हुआ। रईस धणी बख़्श रड़ कंदे चयो, माई बख़्तार, छा थी सोची? असांखे को शौक़ु कोन आहे जो तोखे औताक में घुरायूं। तूं हलीम खां माफ़ी वठ ऐं सभिनी जे साम्हूं वाइदो कर त वरी हलीम खे शिकायत जो मौक़ो न ॾींदी, न त ॿी सूरत में गुलण खे 2 लख हलीम खे ॾियणा पवंदा। ओचितो रईस धणी बख़्श जो वॾो भाउ रईस रहमत ख़ान औताक में दाख़िल थियो। ॼण बख़्तार लाइ ख़ुदा रहमत जो को फ़रिश्तो करे मोकिलियो हो। रहमत ख़ान गरिजदार आवाज़ में चयो, हीउ छा थी रहियो आहे? सभु चुप थी विया, कंहिं बि जवाबु न ॾिनो। बख़्तावर ॾिनल हरणीअ वांगुरु अची रईस रहमत ख़ान जे भर में बीठी। अदा हिन छोरीअ जो फ़ैसिलो करिणो आहे, मुड़ुस सां पवेसी कान थी। 2 लख भरिया आहिनि हलीम। रईस धणी बख़्श रहमत ख़ान खे बख़्तावर जो क़ुसूर ॿुधायो। तो हे एतिरा माण्हू औताक में छो जमा कया आहिनि? अदा उन लाइ त ॿियूं बि ॻोठ जूं छोरियूं उन मां सबक़ु वठनि। रईस पंहिंजे अक़ुलमंदीअ खे ज़ाहिरु कयो। सभु सबक़ु मज़लूम औरतुनि लाइ? कॾहिं पाण बि को सबक़ु वरितो अथव? अहिड़ा मुड़ुसु माण्हू आयो त कमालू खे सज़ा ॾियो जीअं ॾोह कयो आहे। रहमत ख़ान सवाली अंदाज़ मां औताक में मिड़ियल माण्हुनि ऐं फ़ैसिलो कंदड़ धणी बख़्श खे ॾिठो ऐं वरी गरिजदार आवाज़ में चयो, अड़े हलो ॻोठ वारा, अगरि ॿीहर वरी ईअं औरत जो तमाशो ॾिसंदे ॾिठोमांव त मथे में धूड़ विझी गॾह ते चाढ़ींदोसांव। रहमत ख़ान जी कावड़ ॾिसी वेठल माण्हू हिकु हिकु थी हलिया विया। औताक में बाक़ी वेठल माण्हुनि खे ॼण नांग सुंघे वियो हुजे। रहमत ख़ान भाउ खे मुखातिब थी चयो, रईस धणी बख़्श, ख़ुदा जो ख़ौफ़ कर। वीचारी मज़लूम औरत ते पंहिंजो ज़ुल्म ऐं ताक़त सां आज़मायो। औरत जी मासूमियत जो तमाशो बणायो। अवां अॼु बि उन जहालत वारे दौर में था रहो जॾहिं औरत खे ज़िंदा दफ़न कयो वेंदो हो। अवां माण्हू यादि रखो,
कुदरत अव्हां जी हालत कॾहिं बि न बदिलाईंदी जेसि ताईं अव्हां औरत खे पंहिंजे बराबरि न सम्झंदा। औरतुनि सां जानवरनि जहिड़ो सुलूक ऐं ज़ुल्म बंदि न कंदो। पर अदा हलीम हिन छोरीअ सां निकाह कयो आहे ऐं 2 लख भरिया आहिनि। हूअ हलीम जी ज़ाल आहे, पर हुन जी का बि ख़िदमत कान थी करे। बख़्तावर खे तो कालूअ जी चटी में ॾिनो आहे। अहिड़ो इंसाफ़ वारो आहीं त कालूअ खे सज़ा ॾियारी हा। तोखे ॻोठ जो चङो मुड़ुसु कयो आहे त तूं ॻोठ जी नियाणियुनि जो ओताक में तमाशो कर। अॼु खां पोइ का बि नियाणी कंहिं मर्द जे कयल ॾोह जी भोगना न भोगींदी। हलीम जे 2 लखनि मां 1 लख माई बख़्तार जी हक़ मोहर में वियो ऐं बाक़ी 1 लख मूंखां वठिजो। अॼु खां पोइ माई बख़्तावर आज़ादु आहे। हलीम तूं 4 माण्हुनि जे रूबरू माई बख़्तार खे तलाक ॾींदे। बख़्तावर रईस जो अहिड़ो फ़ैसिलो ॿुधी हैरान थी वई। उहे हिन अज़ीम इंसान जे पेरनि ते किरी पई। रहमत ख़ान बख़्तार जे मथे ते शफ़क़त जो हथु रखी खेसि उथारे चयो, अम्मा तूं मुंहिंजी नियाणी आहीं, तूं मूंखे गुनहगार न कर। मूं तो ते को बि एहसान नाहे कयो। असांजी दौलत में अव्हां ग़रीबनि जो बि हिसो आहे। मूं तोखे हिन ज़ालिम खां आज़ादु करायो जेको मुंहिंजो फ़र्ज़ु हो, जंहिंखे पूरे करण जी ख़ुदा तौफ़ीक़ ॾिनी। बख़्तार अहिड़े देवता खे को बि जवाबु न ॾिनो। हुन जे नेणनि मां लुड़क लारूं करे लड़ी पिया। भर में बीठल गुलण धीउ खे ॾिसी बि न सघियो ऐं न ई वरी कुझु चई सघियो। हुन वटि चवण लाइ हो बि छा। अम्मा तूं आज़ादु आहीं, तूं गुलण सां वञी सघीं थी। तूं हाणे पंहिंजी ज़िंदगी जो फ़ैसिलो पाण करे सघीं थी। तोखे रोकण वारो को बि कोन्हे। बख़्तावर जा ॾकंदड़ चप चुरण लॻा। हा हा अम्मा तूं को बि डपु न कर। छा थी चवणु चाहीं? रईस मूं ते हिकु ॿियो बि अहसान कयो। हुकुम कयो बाबा। रईस बख़्तार जे मथे ते हथु रखी चयो, मां कंहिंजे बि घर कोन वेंदसि। अव्हां मूंखे कंहिं यतीम खाने में छॾे अचो, उते यतीम ॿारनि जी ख़िदमत कंदुसि। गुलण जेको परियां अखियुनि मां आब हारे रहियो हो, बख़्तावर जे अॻियां अची हथ ॿधी माफ़ी वठणु लॻो। अम्मा बख़्तावर मां तुंहिंजो गुनहगार आहियां, मूंखे माफ़ु कर। मूं तोखे ॾुख ॾिना आहिनि। बाबा असां नियाणियुनि जा नसीब ई अहिड़ा आहिनि, उन में अव्हां जो कहिड़ो क़सूरु? बाबा तव्हां त हिन हथनि सां मूंखे रांदि खेॾाई आहे, मूंखे गुनहगार छो था करियो? बख़्तार पीउ जा हथ वठी अखियुनि ते रखी चुमिया। अम्मा बख़्तावर अव्हां जो जज़्बो साराह जोॻो आहे, पर यतीम जी ख़िदमत खां बि वधीक पीरे में माउ पीउ जी ख़िदमत करणु वॾी इबादत आहे। मां तोखे गुज़ारिश कंदुसि त अव्हां गुलण सां गॾु घर वञो। गुलण खे हिन वक़्तु औलाद जे सहारे जी ज़रूरत आहे। कमालू न त सही, बख़्तावर ई सही। बख़्तावर रईस जो फ़ैसिलो अखियुनि ते रखियो, पर बख़्तार जी अखियुनि में हिन समाज लाइ हिकु सुवालु हो। छा हिन समाज में नियाणी जी क़ीमत हिकु कारी मेंह जेतिरी आहे? हिन मर्द जे समाज में रईस रहमत ख़ान जहिड़ा रहमत जा फ़रिश्ता पैदा नथा थी सघनि। सिंध जी नियाणी अॼु बि उन पथर जे दौर वारनि रीतनि रस्मनि जे घाणे में पीड़िजंदी रहंदी। वधीक वीडियो ॾिसण जे लाइ असांजे YouTube चैनल खे सब्सक्राइब कंदा। इरशाद नाज़ सूमरो ऑफिशियल।